ऐठन कुछ लोगन का जात नहीं। आप लोगन के बीच में अपन शानदार कविता लिखे आनी एक सुनी जा आप लोग और बताइए कैसा कमेंट करके। तो शुरुआत करी थी, टाइटल तो नहीं लेकिन आप बोल सकते हैं इसको टाइटल, ऐठन कुछ लोगन का जात नहीं। आज के फितरत के ऊपर आदमी के फितरत कैसन होला, आजकल के कलयुग में ही फितरत आदमी के कैसन बदल जाता है। तो सुनी और सुन के मजा ली, लेकिन अपन फितरत सही रखी आप सब लोग, जितना लोग सुनी। हाँ, जो फितरत नहीं सही हुआ ओके जरूर सुनाई शेयर करके, ठीक है। तो फितरत सही रखी और फितरत सही रख के सुनी और इन्जॉय करिए। तो ऐठन कुछ लोगन का जात नहीं, कैसे अइलन कैसे गइलन ये बुझात नहीं। कैसे अइलन कैसे गइलन ये बुझात नहीं, ऐठन कुछ लोगन का जात नहीं। चाप के ताली में मारत जाल सब लोग। पक्के भेजा भात भइल, दही में भी छाछ भइल। पक्के भेजा भात भइल, दही में भी छाछ भइल, तब्बो जुगात नहीं। ऐठन कुछ लोगन का जात नहीं। वाहवाही मिले के चाहिए, साथ में शेयर भी चाप के होए के चाहिए, और कमेंट तो जरूर करी कि एक एक पक्ति कैसन लगल। फितरत है आदमी का। जल के रसरी राख भइल, साच भी आग भइल। जल के रसरी राख भइल, साच भी आग भइल, तब्बो बुतात नहीं। ऐठन कुछ लोगन का जात नहीं। समझला। लूट खाइल आम भइल, खाए में भी दाँत गइल। सुनला, ये फितरत आदमी का है। तो और सुनी, लूट खाइल आम भइल, खाए में भी दाँत गइल, अभी कुछो चबात नहीं। ठीक है, अभी कुछो चबात नहीं, तब्बो ऐठन कुछ लोगन का जात नहीं। कैसे जाई ऐठन? ऐठन वाला जइबा न करी। अगर सभी जोड़ के राख हो जात बा तो नहीं जात बा, तो दाँत गइले से कौन फर्क पड़ी। रोबोट आई, रोबोट से खिया जाई, दाँतवा गइल ना, कौन बड़ी बात है। आगे सुनिए। दौलत गठियावे में ईमान गइल, दौलत गठियावे में ईमान गइल, दोसर का हथियावे में नाक गइल। दौलत गठियावे में ईमान गइल, दोसर का हथियावे में नाक गइल, तनिक भी उलझात नहीं। घंटा फर्क पड़ी कौनो इन लोगन के। हाँ, जकर फितरते हुए बा तो कौनो नाक जाए चाहे आँख जाए, कौनो प्रभाव न पड़े। तो दौलत गठियावे में ईमान गइल, दोसर का हथियावे में नाक गइल, तनिक भी उलझात नहीं। ऐठन कुछ लोगन के जात नहीं।